तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र। दया ठेविता मा पुनरासे साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरासे। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। खरोखर आजेरो कार्य आणि एक कार्यान कारण छ। आणि एक कारणे सारू। अरे वा। गामे गामेती आपण कविजन बला मेले। वा, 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 वा। कोनी काई? हा। शेवटेरो एक एक फेरी वेगी। हा। आ दुसर फेरी चालू छ। वा, वा। अब मार सारू काई रेगो? खाकरिया। कोनी काई? अन खाकरिया पर्या। वा। शेवट आपणच मदन वराडेवाळ छा। बोल। एर सारू काई कचा? हा। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। वा, वा। सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। हो, काई केरोच भजन। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो बोझा लीधी याडी माथे पर। हा। कोनी काई? वा। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। आहा। सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। ए आदि शक्ती तोन कच मूळ माया। तूज रचना की याडी धरतीरो पाया। आहा। जेरो जेरो पाप नाक खाते पर, सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। आहा। सारी दुनियारो बोझा लीधी माथे पर। आहो, आदि शक्ती तोन कच मूळ माया। तू रचना की याडी धरतीरो पाया। वा, वा, वा। कोनी काई? हा। जेरो जेरो पाप नाक खाते पर। वा। कहा? हा। आचे बलार तुलना तारे कन छ। छ, छ, छ। कोनी काई? हा। तराजू छ। हा, होय। पण तराजूर माई। हा। आचेरो तराजू माप एकडी अन पापेरो वेकडी। हा। कोनी काई? हा। हाई तारे हातेर माई छ। छ, छ। सेर हातेर माई दोरी छ ओर। वा। कारण काई कच? हा। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो। वा रे। ए, तूज याडी विश्वेम भराई। वा, वा। अलग अलग सेरो चेहरा बणाई। ध्यान रे दा केरी नाती पोते पर। अरे। आहो, तूज याडी विश्वेम भराई। वा। अलग अलग सेरो चेहरा बणाई। अरे वा वा। कोनी काई? हा। सेर एक जर मुकडा करद, हा, तो वलखाणी आवाळे ते काई? कोनी। पण ओर हातेर माई र। हा। सेर अलग अलग चेहरा बणा नाकी। बणाई, बणाई। वजी काई के दिने? हा। ध्यान रेत केरी नाती पोते पर। वा, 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 वा। कोनी काई? हा। ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो। आहा। ए, कवि श्री राम केरो सावळी रे वाळो। गुरु बसिरो वन अनुभव माळो। ध्यान रे दा केरी नाते पर। शब्देर माई सेन नमन करेर छ का? वा, वा। इलासेर आपणेन आमनापूर करेर छ। हा, हा। कोनी काई? वा। एर सारू। हा। दी शब्द ये याडीर बदल बोला। वा। का? अरे। ओर नामेरो कार्य छ। अरे छ। अन ओ कार्य सारू आपण से जमा ये मेले छा। वा, वा, वा। कारण भजन काई कच? हा। ए पामणो आवगो, पामणी आवगी। वा, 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 वा। बोला। तेरी वीर निमतेती घडी भर थामगी। हा, हा। शेवटेन पब्लिक जमगी हो, पामणो आवगो, पामणी आवगी। तेरा वीर निमतेती घडी भरो थामगी। शेवटेन पब्लिक। हो, पामणो आवगो, पामणी आवगी। वा, वा, वा। तेरवीरे निमतेती घडी भरो थामगी। अरे। शेवटेन पब्लिक जमगी। वा। कना जमी? निवदेन। कोनी काई? हा। निवदेन पब्लिक जमगी। वा, वा। कारण काई कच? हा। पामणो आवगो, पामणी आवगी। ए तेरा वीर निमतेती। ए शेवटेन। ए उतार कार्यान शेवटेरो मान। अग्नि देवेन घी पोळीरो दान। ए पामणो आवगो, पामणे। हो, उतार कार्यान शेवटेरो मान। कोनी काई? अग्नि देवेन घी पोळीरो दान। आज भोग लगाडे। वा, वा। कोनी काई? हा। ओर मुंडाग, ओ याडीर मुंडाग भोग लगाडे। शाबास। कसेर लगाडे? वा। घियेरो। हा। कोनी काई? वा। ओर चुरमो करनताणी। किदे, किदे। ओर निवदेर तयारी किदे। किदे, वा। कोनी काई? हा। वेर सारू काई कच? हा। पामणो आवगो, पामणे आवगी। ए तेरा वीर निमतेती घडी भरो। ओ निवदेन पब्लिक। ए कार्य घडाए देख बोडीन बेठा। याडीन मळाए पुनेर बेठा। ए पामणो आवगो, पामणे। तेरा वीर निमतेती घडी भरो। ओ निवदेन पब्लिक। हो, कार्य घडाए से बोडीन बेटा। वा। कोनी काई? हाव रे। पाच बेटा, पाच बोडीर परिवार। वा, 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 वा। सेन भळनताणी वरो कार्य घडाए। जय महाराज। अन वर पुनेर वेठान लिदे। वा, वा। पुनेर वेठान लिदे। लिदे, लिदे। काई? हा। ओर पुने वेठान लेलदे। वा। आज एंदुरो नाम येगो। वा। आज ये यूट्यूब रे पर। हा। कोनी काई? जोरसिंग नाईक यूट्यूब चॅनल। हा। आपण अनिल जाधव। हा। एरो यूट्यूब छ। हाई कोना कोनार माई पुचा नाको ये याडीन आज। वा, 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 वा। कोनी काई? बेटी बेटारो नाम कर नाको। हो। कोनी काई? हा। वसोज। वा। अभी एक डोकरा रेगो छ। हा। कोनी काई? येरे भी जरा व्यवस्था रकाडो। वा। तमारो नाम निकळे वाळो छ। हा। कारण काई कच? हा। ए पामणो आवगो, पामणे आवगी। हा, तेरा वीर। हो, ये भजने बदल उत्तम जाधव, कोनी काई, रेवाळो दुगाळा तांडा, ई आपणो भाई जिलकरी छ, तेरे सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। वा। दिदी भजनेर माई सेन नमन करेर छ। का? हा। भजन आपण शिलक रेगे छ। वा। वेर सारू भजन काई कच? हा। कोई बणो दाता, कोई बणो रणसूर। वा, वा, बो। कोई करो रे देशेरो विचार। हा, हा। पीढी आंगेरी तमारे सारू झुरनी हो। कोई बणो दाता, कोई बणो रणसूर। कोई करो रे देशेरो विचार। पीढी आंगेरी तमारे सारू। आहो, काई कच? भजनेन आपले टाइमेर कमी छ करन म थोडसेक आंगेती भजन लेलदो छू। वा। विलास। कोनी काई, सार रात जर की आता निस्ता आपण येरोज भजन बोल। हा। वसंतराव नाईकेरो। वा, वा, वा। तरी सार रात तयारी छ। सेवा भायार सार रात तयारी छ। तम कुणसी विषय लगाव। हा। कोनी काई, आपणेन से जमच विषय हो। वा, वा, वा। कारण काई कचा? हा। कोई बणो दाता, कोई बणो रणछोड़ा, कोई बणो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। ए भारत आपणो देश छे माना। बडे भागेती मळो आपणेन। अशी कीर्ती करो समाज मानी हो। कोई बणो दाता, कोई, कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। हा, पंडित भिकाजी पवार, ये हमार युवाई सामती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कारण काई कचा, भारत आपणो देश मान, अरे। बडे भागेती मळो आपणेन। वा, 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 वा। आपणे देश अतरा मयाळू देश छेनी। छेनी महाराज। कोनी काई? हा। से देशेपेक्षा मयाळू देश। संतेर भूमी कचेन। कोनी काई? हा। वेर सारू काई कचा? हा। कोई बणो दाता, कोई बणो रणछोड़ा, कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। ए झांसी की रानी वेती देखो वेखा। हातेम तलवार लीधी उदेखा। सारी सेना रोकी दी दानो दाननी हो। कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। हो, देख दादा, आपणे देशेर माई, वा, असे करणी करन चले गे। चले गे। हा, विलास राठोड, सरपंच आपणे दुगाळा तांडेरो, वा, ये मार भतीजे सामती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कारण काई कचा? हा। कोई बणो दाता, कोई बणो रणछोड़ा, कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। ए महात्मा गांधी उनेरू रे काका। आजादी मळाय देखाव सोता। वो फांसी पर चढ़ गे जाननी हो। कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। आहो, महात्मा गांधी उ नेहरू काका। वा। कोनी काई? हा। आपणे समाजे सारू, वा, फांसीप चढ गे, ए महाराज, पण होटो सरके कोनी। कोनी, कोनी। वसो आपण काई कराचा? हा। आपण एक अंगजारो विय, वन लार खेचाचा। वन लार खेचरेचा। हा। कोनी काई? भजनेर माई बी वस गती एकीच भगवान महाराज। हा। कोनी काई? एक अंगजारो छ, वन लार खेचरेचा। खेचच। कोनी काई? हा। वन लारती जर आपण जिकनी जर दे दिने, तो वो अंग जावच। वा। कोनी काई? हा। से ज्ञानी छ। खरे छ। कोनी काई? हा। वेर सारू काई कचा? हा। कोई बणो दाता, कोई बणो रणछोड़ा, कोई करो रे देशेरो। पीढ़ी आंगेरी तमारे सारो। भगत सिंह रे राजा रे गुरु। फांसी प चढ गे वो देशेरे सारू। कवी श्रीराम भजनेम गारो नी हो। आहा, कोई करो रे देशेरो। आहा। समाजे सारू वसंतराव नाईक। वा। कोनी काई? हा। वो असे कार्य करन चलेगो। चलेगो। आपण वोन जो क लार थपीन लगाड रेचा। हा। कोनी काई? वा। अन आपण दुसरेनच गजाते हिंड रेचा। गजारी महाराज। आपणो असो धर्म वेगोच। हा, हा। दुसरे धर्मेम जान देखो। वा। आपणे सेवा भायार नाम कोई लेरेच? कोनी। लेरेच काई? कोनी। जय कररेच काई? कोनी। पण आपण कतरा जय कररेचा? टोटल देवेर कर। एर विचार करो, विचार। करा भजन काई कचा? हर देवा नायकेरो राजबाण जार। ए गोरून मळेनी असो वीर रे, हर देवा नायकेरो राजबाण जार। ए गोरून मळेनी असो वीर, हर देवा नायकेरो राजबाण जार। आहो, जसो सेवा भायान धर्मणी याडी। वा। कोनी काई मांगन लिदी। वा रे वा। वसो। हा, हा। हुनी याडी बी। वा। ओरे सारू आज तो कष्ट किदी। किदी, किदी। ओर पारावार छेनी। छेनी महाराज। कारण काई कचा? हा। हर देवा नायकेरो राजबाण जार। ए गोरून मळेनी असो वीर हो। अरे। ए, हुनी याडी देखो किती उमरीन। जेता भायार ऊ लागी चरणेन। ए माळो वरदान ऊ तो मांग लिदी छोरा रे। अरे। आहो। काई गरज ती हुनी याडीन पौरा उमरीन जायेर? वा। कोनी काई? कोनी रे। पण वो संतती न र। हा। अन वो संतती सारू। हा। ओन मागणी किदी। वा। असो लाल द्यायची कला गो। उमरीन वारी किदी वो। कोनी काई? हा। असो लाल द्यायची। हा, हा। सारी देशेर माई कला गो। मारो नाम ये जायचे आहे। हा रे, हा। ओरो झंडा फडकायचे आहे। वा, वा, वा। वसो नाम करे सारू। हा। ओ भगवानेन मागणी किदी, मागणी। ए हर देवा नायकेरो राजबाण जोरा। ए शाळा शिको देख गाम विठोली। पुसदे माई ऊ तो किदो वकीली। वा, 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 वा। ए गोर समाजेमा लगायो नारा रे। अरे। आहो, ये भजनेबद्दल विलास राठोड सरपंच एरे सामुती 101 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। कोनी काई? हा। ए शाळा शिको दे गाम विठोली। वा। पुसदेर माई किदो वकीली। अरे हा। हा किदो? हा। जना ओर भेन ओर गळो पकडन रोईती। वा, वा, वा। काई किती? वकील विरेणा। हा। कोनी काई? हाऊ ध्यानेम रखाडो। अन ओर भेनेन के लागो। वा। जना म वकील वेन आयु, जना तार घरेन आयु, घरेन। कारण काई कचा? हा। हर देवा नायकेरो राजबाण जोरा। ए, तोन मन देख दिनो सवलत। घर दिनो, वाजी दिनो रखेत। ओरे नामेर अब लगावा रे। अरे। आहो, तोन मन देख दिनो सवलत। वा। घर दिनो, वजी दिनो खेत। अरे। कोनी काई? वा, वा, वा। गोर समाजेन दकाळो धुरा रे। हरदाव नायकेरो राज बणजारा। कोनी काई? हा, हा। गोर समाजेन दिशा दकाळो। वा, वा, वा। वो आपलेन को तो हा। गोरमाटी हो। हा। गंगार माई हात धोलो। धोलो, धोलो। पण आपण काई किदे? गंगाम जान आंघोळी किदे। आंघोळी किदे। हा। कोनी काई? वा। आता जरसेक आपण उलटो वेगो। अरे। तरी ओर आशीर्वाद छ। हा। कारण काई कचा? हा। हरदाव नायकेरो राज बणजारा। उपरेती वो तो पराते ते पाणी। ओरे नामेरी अब लगावाना रे। आहो, कोरी कोर केते आपणेन लमानी। वा, वा, वा। कोनी काई? हा। उपरेती पराते ते वो पाणी। पाणी। जना आपण मुंडी हलावा जन बस कर। हा। आप कोरी कोरेर अवतार कसे वेगेच? हा। कोनी काई? आपलो समाज वनुरे अंगात चलेगो। अरे, आज आपणेन इचारच रे वो। पण कती कती। हा। कती कती। हा। ओरो भजनच वटाऊचो। वा। कोनी काई? हा। जरा बुद्धीच लावो लमानिया, कोरी कोर वेताडू अब सकोनिया रे। वा, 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 वा। जरा बुद्धीच लावो लमानियो। जरा बुद्धीच लावो लमानिया, कोरी कोर वेताडू सकोनिया रे। जरा बुद्धी चलावो लमानिया। वा, वा, वा। कोरी कोर वेतडू आपण सकोनिया। हा। कोनी काई? विलास वेरोचो कोनी हानू? कोनी काई? वा रे वा। जरा बुद्धी चलावो लमानिया। कोरी कोर वेतडू सकोनिया। जरा बुद्धी चलावो लमानिया। कोरी कोरे जारे सेरे आंग। अरे वा। लार लार गोरूरी रे रांग। जरा बुद्धी चलावो लमानिया। जरा बुद्धी चलावो लमानिया। आहो। काई वेरो तो आंगडी। वा। कोरी कोर आंग आंग वेगे की आपण गोरमाटी सेवंदूर लार लार। लार लार। वो काई क? हा। एक धोळ पोटरी। वा। आणि एक बाटली। वा। येर लोक छ करन कवो। हा वा। पण अब वंदून बी आपण धडा शिका नाकरेचा। हा। कोनी काई? हा। एकच रामराव बापू छेनी। हा। पडगी कोनी? हा। अन बापू येतो जना। वा। लिडेती आवती ती। असे धर्म कळरेच लोकून। अरे हवा। एर सारू, हा। जन कोईतरी सेवा भायार गौधनेर विषय के लागे। हा। एक भजन कुचू, अवघड को मत। हा। कोनी काई? कारण साधू संत खोदे वावडी, हा। से वावडी सारखी गावडी। वा, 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 वा। कोनी काई? 3795 गावडी छ। हा। साधू संत खोदे वावडी, हा। तीन वावडी सारखी गावडी। वा, वा, वा। कोनी काई? साधू संत पाणी परायण लाये। अरे वा वा। कोनी काई? हा। पण तिन्ही वावडी सारखे ढोर दबाये। हा। के परी कमी रे मी कोनी हुयो। हा। 6 महिनार चान्स दूचू, प्रश्नेर उत्तर जर मळते विये तो। वा, वा, वा। कोनी काई? हा। भजनेर लिंक देखणू कुण काई बोलरोच। हा। भजन असे अवखोडी भजन तो घणे आवच। हा। कोनी काई? वा। वजी जना गुरु चेलार वात के। हा। कोई के म नाम लू नी। हा। गुरु चेलार वात के लागे। के लागे। पण गुरु हा। आणि शिष्याई वसो लागच। अरे वा। जना गुरु काई के लागो शिष्यान? काई? तू जो अरे। आणि झारी लेजो के लागो न मारसारू पाणी पियेन ला। हा। पछी झारी लेलदो। हा। अन चलेगो। वा, वा, वा। कत? गंगा प। हा। गंगार माई झारी भरलीदो। हा। अन होटो आयो। वा। होटो आयो तो आंगेती मर्दा आडो आवगो। हा। आ मर्दा आडो आवगो तो ई शिष्यान कळी कोनी। कोनी। पण वो गुरु देखलीदो। हा। गुरुन लान पाणी दे लागो जन गुरु के लागो। हा। अरे के लागो, ई पाणी बाटगो नी। ई कु पियू के लागो मा। ई कुकाई पियू के लागो, तार आंगेन मर्दा आडो चलेगो। हा। आणि पाणी कु पियू? वा। काई करू के लागो अब? दुसरो पाणी ला के लागो। हा। ई पाणी लेलदो। वा। होटो चलेगो गंगा कन। चलेगो। अन वो गंगार माई ठलायन लगो। हा। जना गंगा बोल पाडी, ए के लागो। हा। पाणी बाटगोच के लागो। ई म ई लूनी केलागो। ई म ई लूनी। हा। पछ येन काई करू? काई? म काई केवाळ केलागो। हा। पछ ई काई केलागो? वा। केलागो येन म पी लूचूनी केलागो। हा। ई उचा हानू करेन गो। हा, हा। हेट धरती बोली। वा। ए केलागो, पाणी पियेस म। वा। तू पाणी पी लदो तोन लगी आये केलागो, तू हमें मोपर लगी करीस। हा। म तार लगी कोन लू केलागो। वा, वा, वा। पछ? हा। शिष्या कोडेम पडगो। वा। अन ववडी तो सतगुरुन पाणी परायेर छ। हा। पाणी परावच कोनी। हिसाबेती महाराज लोक वडी भाटा लेन बेटे छ। कोनी काई? हा। पोवरारो सेवा भाया, पोवरा ते आजो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।